ॐ नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयो मुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। पंचम अध्याय श्री शुक उवाच एमंत विष्णुरवचने दुर्वासागमे तोषमने तक्षणे अम्बरीशपादे पड़िले जीवन प्रमादे चरण तले ताकू देखी संभ्रमे जीवन उपेक्षी विप्र जीवन रक्षार्थे कर अंजलि देई माथे सुदर्शन मुख चाही डाकई कर त्राही त्राही भूचक्र तुम हिमा जेते के मुखे कही पारु तोते तू अग्नि आदित्य जे सोम सर्वज्योतिक सुखधाम तू आप क्षिति व्योमरूपी निज प्रकाशे सर्वव्यापी सकल मंत्र इंद्रिगणे विराज पुरुषकारणे भूचक्र तोते नमस्कार स्वभावे तुझे शस्त्रवर विष्णुर निज प्राय तुही तो भाव केही न जानई सकल शस्त्र तेजहरू तोर महिमा महामेरु तू लोकपाल सर्व आत्मा तू तेज पुरुष महात्मा तू सर्वधर्म कर्म हेतु अधर्म कूले धर्म केतु तू लोकपाल शुद्ध चेता मन हूँ व्यग्र बलवंता तोहर निज तेज त्रासे संसार घोर तम नासे श्रुति तो महिमा न जाने केवल प्रकाशे प्रमाणे हरि भगतंक महिमा के कही पारे गुण सीमा सदय सदरूप तोर ब्रह्मा शिवंकु अगोचर दानव बळे भय करी तोते सृजिले नर हरि तू दैत्य बल मध्ये पशि सकल तेज तांक ध्वंसी असुर संगे तोर तेज देखी कंपिले ग्रहराज एणु जगत रक्षावर्थे खल विनाशे धरी हस्ते तो बल तो बळे बळी गदाधर तू एबे मते रक्षा कर ए विप्र देव कूले मोर एहा जीवन रक्षा कर मु जेबे दान यज्ञ करी स्वधर्म मार्गे व्रताचारी ब्राह्मण चरण कमले जेबे सेवक मोर कूले से धर्मे जेबे मोर दीक्षा ए विप्र हेउ प्राण रक्षा जेबे गोविंद प्रिय मते मु समे देखे सर्वभूते
ଏ ମନ୍ତ୍ର ଶୁଣି ତା ବଚନ ବିଷ୍ଣୁର ଚକ୍ର ସୁଦର୍ଶନ ତକ୍ଷଣେ ନିଶାକର ପ୍ରାୟ ଶୀତଳ ଲାଗେ ବିପ୍ର ଦେହେ ଦୁର୍ବାସା ଜୀବକୁ ପାଇଲା ସନ୍ତୋଷେ ଚକ୍ରକୁ ଚାହିଁଲା ଚକ୍ରକୁ ନମସ୍କାର କରି ବୋଲେ ନୃପତି କର ଧରି ଦେଖ ଅନନ୍ତ ଦାସଙ୍କର ମହାମହିମା ଅଗୋଚର ଅପରାଧ କଲେ ହେଁ ସହନ୍ତି ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ସର୍ବଦେହେ ଚିନ୍ତି ସାଧୁଙ୍କ ତ୍ୟାଗ କହି ନୁହେଁ ହରିଙ୍କୁ ଦେଖେ ସର୍ବଦେହେ ଯାହାର ନାମ ଶ୍ରୁତି ମାତ୍ରେ ଦୁରିତ ନର ହୋଇ ଗାତ୍ରେ ସେ ତୀର୍ଥ ପଦ ଦାସ ଯେତେ ଦୁଃଖ ନାଶନ୍ତି ଏ ଜଗତେ ଯେଣୁ ରଖିଲୁ ମୋ ଜୀବନ ତୋର ମହିମା ଅତି ଧନ୍ୟ ଏ ମନ୍ତ୍ର ବିପ୍ର ମୁଖୁ ଶୁଣି କପାଳେ ଦେଇ ବେନି ପାଣି ବୋଲେ ଦୁର୍ବାସା ମୁଖ ଚାହିଁ हे विप्र मोते कर त्राही तुझे अतिथि मोर कूले मिलिल जीवन विकले पुराण भय मु गुपते अपराध कली दुष्ट चित्ते से अपराध मु न धर पारणा मोर गृहे कर ए मंत्र राजार वचने पारणा कले तोष मने कल्याण करी अम्बरीशे अनेक मनर हरसे तक्षणे शून्य मार्गे गले ब्रह्मार भुवने मिलिले कहिले अम्बरीश बाणी ब्रह्मा सहिते ताहा शुणी राजा को कले धन्य धन्य एबे तू शुण भूराजन ए अम्बरीश दंडधारी पुत्र को राज्ये राजा करी हरि चरणे मन देई पशिला घोर बने जाई प्राण छाड़िला तप बले पशिला विष्णु पाद मूले से अम्बरीशर आख्यान जे करे श्रवण कीर्तन हरि चरण मने चिंती अंते से गोविंदे पसंती बुलई विप्र जगन्नाथ नवम स्कंदे भागवत सुजने अम्बरीश बाणी संसारूतर एहा शुणी इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां संगीतायां वयासिक्यां नवम स्कंदे अम्बरीश चरिते नाम पंचमोऽध्यायः।